जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं सोहेल खान यजदानी। प्रदेश म विधानसभा चुनाई के दूसरइया चरण के प्रचार अभियान बड़ जोरदरहा चलत हावय। भारतीय जनता पार्टी के एक झिन बड़का नेता अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली 13 नवंबर के एक दिन खातिर छत्तीसगढ़ आवत हे। ए दौरान श्री मोदी मुंगेली जिला के जमकुही गांव म भाजपा प्रत्याशी मन के पक्ष म आम सभा ल संबोधित करही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घोषणा करीन हे कि अगर राज्य म फेर कांग्रेस के सरकार बनही, त प्रदेश म छत्तीसगढ़ गृह लक्ष्मी योजना शुरू करे जाही। योजना म जम्मो माईलोगिन मन ल हर बछर 15,000 रूपिया राशि दे जाही। चुनाव आयोग ह प्रदेश के दू ठिन जिला सारंगढ़ अउ धरमजयगढ़ के भाजपा प्रत्याशी मन ल नोटिस देके पार्टी डहार ले माईलोगिन मन ल राशि दे खातिर फार्म भरवाए जाय के जवाब मांगे हे। उहें, भारतीय जनता पार्टी ह कांग्रेस डहार ले किसान मन के कर्जा माफी खातिर फार्म भराए जाय के जानकारी देवत आदर्श आचार संहिता के उल्लंघन के शिकायत चुनाव आयोग ले करिस हे। दिया के तिहार देवारी आज छत्तीसगढ़ समेत जम्मो देश भर म बड़ उछाह के साथ मनाए जावत हे। ए तिहार अंधकार अउ निराशा ल दूर भगा के लोगन मन के जिनगी म सुख, शांति अउ समृद्धि लाए के तिहार हरय। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज हिमाचल प्रदेश के लेपचा म सुरक्षा बल के संग देवारी तिहार मनाइन। श्री मोदी ह सोशल मीडिया पोस्ट म किहिन हे कि देश के बहादुर सुरक्षा बल के संग देवारी तिहार मनाना बड़ गौरव के अनुभव हवय। ओमन किहिन कि सुरक्षा बल के जवान अपन-अपन परिवार ले दूरिहा रहिके अउ राष्ट्र के प्रहरी बनके अपन समर्पण ले हमर जीवन ल उज्जवल अउ सुरक्षित करथे। राष्ट्रीय हरित प्राधिकरण, एनजीटी, ह देवारी, छठ पूजा, गुरु पर्व, नववर्ष अउ क्रिसमस ल देखत पटाखा फोड़े के संबंध म निर्देश जारी करे हे। एनजीटी के दिशा निर्देश के मुताबिक राज्य शासन डहार ले देवारी तिहार के दौरान पटाखा फोड़े बर रतिहा 8 बजे ले लेकर 10 बजे के बीच 2 घंटा के बेरा तय करे गे हवय। अउ प्रदेश के न्यूनतम तापमान म आज ले गिरावट शुरू होगे हवय। मौसम विभाग ह बताइन कि प्रदेश के न्यूनतम तापमान म अवइया 3 दिन के दौरान 2 ले 3 डिग्री सेल्सियस के गिरावट आए के संभावना हवय। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।